पहिन दे। हाँ, पहिन दे, ये ले। हाँ, पहिन दे। तुमन कहाँ जात हो? राखी बांधे। भारी तुही मन जात हो गाँव। चल, तहूँ जाबे। नहीं। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हरे रक्षाबंधन, हैप्पी रक्षाबंधन बोल। हैप्पी रक्षाबंधन। हैप्पी रक्षाबंधन। बस, बस भाई। देखा आपने? हो गे? तो आप मन ला हैप्पी रक्षाबंधन मोर और हमर सबो परिवार के तरफ से। कइसे नहा डरेस? नहीं नहान गा। त राखी कत्ता बेर बंधाबे? सुबह नहाना चाहिए तोला तो। बेरा नहीं होय अभी नहाए। चल, चल नहाबो। नहीं। चलो अभी फिलहाल अपन मन नहा के आथन और नहा के आए के बाद फिर राखी वाखी बांधथन। चलो नहा के तो आगे रहेन और राखी भी बंधा रहेन, हाथ पूरा हाथ में गुथा गे हे। और अभी खाथन अपन मन ह रोटी, अंगाकर रोटी। पूरा ये वाला बांधा था ना बाबा, एकदम स्पेशल वाला। ये रे नहीं जो नहीं, हाँ। चल, पैसा दे। मिठाई, मिठाई। मिठाई खवा दे। Pulse chocolate. पैसा दे, कै रुपये दे रे? ये नहीं खाओगे। समझे? घर से निकलते हुए चाचा मेहमान के साथ। ये हमर बुनू सेठ। ले चूतर तू। मैं रसगुल्ला लात हूँ ना भैया, लाऊं त नहीं लाऊं? ते जा। वो, ते बता ना, मांग कर मांग, नारियल फोड़ो। चल आकर। होइस नहीं? तो दोनों ल एक साथ लील देस गा। चॉकलेट ला कुचर डरेस का गा दांत में? कहाँ है कि साइड में दबा दे? तो बिक्कट देर लेटे के बाद अभी उठ गया हूँ मैं, हाँ। खा पी के सो गे रहूँ। और ये डहन हे कांसड़ा, कांसड़ा धरथन, गरवा मन ला बांध के आथन। काबर गरवा मन आ गे हे। देख सकते हो हाथ भर पूरा राखी छबा गे हे बड़कन। रखवार यहाँ पे बैठे हे, ये डहन गरवा मन हे। आओ, चल भाग रे। तो ये हरे हमर भोली से गाय, जो अपन काम में व्यस्त है, साफ सफाई में भिड़े हुए हैं बहुत देर से। चल ना वो नोनी बंधाबे, चला, चल, चल ओकर अपन जगह में चल। चल, यहाँ पे बंधा गे, गरवा मन पेरा भी देवा गे। अभी चलथन घर और खाना वाना खाथन, काबर एके बार खाओ सुबह के, और ओकर बाद फिर आगी वागी जलाबो, खाना वाना पकाबो फिर। अभी बना रहूँ मैं चाय ला, और खाना तो नहीं बनात हूँ, खाना बचे हुए है। और माँ मन भी गाँव गए है, तो फिर कोई मतलब नहीं है बनाए से। कदे धर बे? ले धर। चेस। एक घाव अच्छा से बोले करने यार, चेस करे। चल, अच्छा से बोल। हैं? जय नहीं, चेस। चाय वाय पी के मैं आए रहूँ लाइट जलाए बर, जो लाइट ह नी जले रहिस ओतिक बे, तो अभी जला दे हूँ। और चलथन अभी घर, वो मन ला देखबे, अभी देखिए मोर डाहन। दुर्गा मुड़ गे। कहाँ गे बे? कहाँ? राखी पहनाए बा। कोन ला रे? बोला। तो मैं इही राखी ल पहनहूँ बे। हाथ देख मोर साथ, मोर पास कतना अकन हे यहाँ। कपड़ा ल टांग मोर। हाँ। हट। दिखे रे? हे। काला हे रो बे? बहुत सारा हवे। ते के ठो पहिनिस रे? एक ठो। दिखा दे। मेरे को दिखा दे। बस एक ठो रे? हाँ। ये ले बता। अले एक ठो ला पहिने, हमर ला देख बे, आज दे, हमर कत्ता झन बहिनी, आ हाथ दे। दिखा दे? हाँ। तो चल। चल बे उठ। अरे मतलब पहिनू काजी कदे? पहिनू काजी? पहिनू बा काजी। हाँ। पहिनबे? पहिनबे? हाँ, पहिन ले, पहिन ले। हाँ, पहिन दे। टकला हूँ। तो कइसे साले टकला नहीं रहे बे, टकला। तिया। टकला। टकला। एक जन गुल्लू कहाँ है? घर में। कहाँ है? का करत है? हैं? सोन पापड़ी। सोन पापड़ी कौन लाए रे? काला खाथस बे? साले राखी ल खाथस बे? कोन राखी ल खाथे बे? मैं बेंदरा हरों। ते बेंदरा हस? पूरा खा डरिस साले हदरहा। कहाँ भगत हस बे? चलो अभी फिलहाल में छोड़े ल जात हों राखी, छोड़ के आथन एला। तो अभी आ गए हन अपन मन राखी वाखी छोड़ के, वहाँ तो बिक्कट मिठाई खवाई हो गए हे, पेट पेट फूले फूले लगत हे। और पापा मन भी आ गए अभी गाँव घूम के। तो अपन मन खाए हन अभी देसी खोवा, मतलब ओरिजिनल खोवा। अंदर में आप दिखात हूँ। चलो ये ब्लॉग ला यहीं पे खतम करथन। आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करो। चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो। मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग के साथ इसी प्रकार। तो thank you for watching, bye.